सबसे पहिले दर्शक गण के प्रणाम बा। कथा देखी, कथा सुनी, बहुत अच्छा बड़ुए। एहमे ज्ञान छुपल बा। अच्छा लागे तो चैनल के सब्सक्राइब करी और लोगों के पास शेयर करी। तो चलिए कथा शुरू करत तनी। एगो गुरु रहन, उनकर शिष्य लोग रहे, शिक्षा लेत रहे। तब एगो शिष्य पूछलन कि कर्म का होला गुरुजी, हमनी के बताई। ई सुन के गुरुजी मुस्कुरैलन और जवाब दिहले, कर्म का होला समझावे खातिर एगो कहानी सुनावत बनी। एह कहानी के बाद तू लोग खुद ही समझ जइबा कि कर्म का होला। गुरुजी कहानी सुनावे लगले। एगो राज्य में राजा राज करत रहा। एक बार ऊ मंत्री के साथे राज्य देखे खातिर निकलने। घूमत घूमत ऊ राजा मंत्री बाजार में जा पहुंचले। ओहिजा जाके ध्यान देखले। तब ओहिजा राजा के ध्यान एगो दुकानदार पे गई। ऊ दुकानदार के देख के राजा के मन में ना जाने काहे ई विचार आइल कि हम एकरा के एह दुकानदार के फांसी के सजा दे दी काल। ई बात राजा अपन मंत्री से बतौले। बतावत दुकान के आगे चल गए। तब बात दूसरा छिड़ गई। अब मंत्री के बहुत चिंता होखे लगल। ऊ बात समझ ना पइले कि ऊ राजा के मन में बात काहे आइल फांसी वाला। आखिर ऊ दुकानदार के दोष का बा। ना दुकानदार के जानत बड़न, ना कुछ बात भइल। तब्बो बिना कुछो सोचले समझले महाराज ऐसन गंभीर फैसला के बारे में काहे सोचत पड़न। राजा और मंत्री राज्य के भ्रमण के बाद महल चल गइलन। लेकिन रात भर मंत्री के नींद ना आइल। जैसे ही सुबह भइल, मंत्री एगो साधारण व्यक्ति के वेश धके बाजार में पहुंच गइलन। ओही दुकानदार के पास गइलन। पूछले कि तू का बेचेला। दुकानदार कहलन, हम चंदन के लकड़ी बेचीना। फिर मंत्री आसपास के लोग के पास गइले, ओह दुकानदार के बारे में पूछे लगलन। दुकानदार से केहू बात ना करेला, हमेशा दुकानदार दुखी रहेला। सब छानबीन कैला के बाद भी मंत्री के कुछ समझ में ना आइल कि माजरा का बा। काहे राजा के बारे में सोचलन। तब मंत्री फिर से वो दुकानदार के पास गइलन और दुकानदार से पूछे लगलन, तू दुखी काहे रहेला, कारण बतावा। का कारण बा। दुकानदार कहले कि हम दुखी ए से रही ना कि हमार दुकान में लोग आवेला, चंदन के लकड़ी देखेला, कहेला कि बहुत सुंदर बा, बहुत अच्छा महक बा, बाकी केहू खरीदेला ना, यही से हम दुखी रही ना। मंत्री की बात सुन के दुखी भइल। मंत्री सोचे लगलन, कोई भी दुकानदार काहे ना दुखी हुई। ओकर सामान ठीक होते हुए भी ना बेचेबे ना करी। मंत्री साथे ई भी सोचे लगलन कि बेचारा अपना दुखी से खुद ही दुखित बा। फिर भी राजा एकरा फांसी पे लटकावल चाहत बड़न। मतलब राजा के मन में आइल विचार के उत्तर अभी तक मंत्री के ना मिल रहे। तब दुकानदार से पूछले कि तब का करब जब तुहार दुकान के चंदन के लकड़ी बेचैबे ना करी। दुकानदार खिसिया के बोलले, हाँ हम जानत बानी, हमार चंदन के लकड़ी ऐसे ही रह जाई, एकरा कोई ना खरीदी। यही से हम चाहत बानी अपन देश के राजा जल्दी से जल्दी मर जास, ताकि सारा चंदन के लकड़ी बिका जाए और बाकी दूसरे देश में भी हमार चंदन के लकड़ी के बारे में पता चली। तब फिर शायद कुछ
ना कुछ, तो हमार लकड़ी बिकैबे करी। मंत्री दुकानदार के बात सुनकर सब कुछ समझ गइलन कि राजा के मन में ऐसन विचार काहे आई रहे फांसी देवे वाला। लेकिन मंत्री भी बहुत चालाक रहन, तो उनका मन में एगो विचार आई। दुकानदार से चंदन के लकड़ी खरीद के ले लेलन। जैसे दुकानदार के कुछ पैसा मिल गईल और दुकानदार थोड़ा खुश भी हो गईल। मंत्री चंदन के लकड़ी लेके राजा के दरबार में चल गईलन। दरबार जाके मंत्री चंदन के लकड़ी के राजा के सामने रख देलन और कहलन, हे राजन, ई चंदन के लकड़ी उहे दुकानदार भेंट देले बा जौना के राउर कल फांसी देवे के बात करत रहनी। राजा उ चंदन के लकड़ी सूंघलन और उनकरा के खुशबू बहुत पसंद आई और कहलन, ई लकड़ी बहुत खुशबूदार बा। दुकानदार के ई भेंट से राजा खुश भइलन और मंत्री के कुछ सोने के सिक्का दे के कहलन, जाके ओके दे दीह ई सोने के सिक्का, इनाम में देह ओकरा। कहिह आज के बाद महल में जब भी चंदन के लकड़ी की जरूरत पड़ी तब उन्हीं के दुकान से लेहल जाई या बुलवावल जाई। ई बात सुन के मंत्री मुस्कुराए लगलन और सोचे लगलन कि अब तो राजा के मन में ओह दुकानदार के फांसी देवे के बारे में ख्याल जौन आई रहे उ अब उनका मन में ना आई। अब हमेशा खातिर राज दरबार खातिर चंदन के लकड़ी के कारोबार उनका दुकानदार के भी मिल गई। मंत्री सोना के सिक्का लेके वापिस दुकानदार के पास चल दिले। अब राजा के मन में विचार चले लागल कि उ दुकानदार बड़ा अच्छा आदमी बा। जब जौना घड़ी हम उनका दुकान के पास से गुजरत रही तब उ दुकानदार हमरा के चंदन के लकड़ी भेंट देवे के बारे में सोचत हुई कि हमार राजा दुकान में पहली बार गुजरल बड़न, हम उनका के खुशबूदार चंदन के लकड़ी भेंट देन और आज उ हमरा के दे दिले। बिना वजह ही हम उनका के फांसी देवे के बारे में सोचत रही। तब तक वो मंत्री दुकानदार के पास पहुंच गइलन। मंत्री राजा द्वारा दिहल गए सोने के सिक्के के दुकानदार के दे के कहले कि जवन चंदन के लकड़ी हम खरीद के ले गइल रही ओकरा राजा के बहुत पसंद कइल गइल। इनाम के रूप में तोहरा के ई सोना के सिक्का भेजले बने। ई सुन के दुकानदार बहुत खुश भइल। साथ ही साथ मंत्री दुकानदार से इहो बतौलन, जब चंदन के लकड़ी के आवश्यकता होगी तो महल में राज दरबार में तहरे दुकान से चंदन ले लिहल जाई। फिर मंत्री बोलन, काहे भाई, तू तो राजा के बारे में इतना गलत सोचत रहा, लेकिन देख राजा तोहरा खातिर कितना चिंता करेलन। राजा कितना अच्छा बड़न, अपन प्रजा के बारे में बहुत सोचेलन, कबहू गलत ना सोचेलन। दुकानदार मंत्री के बातचीत से सहमत भइलन और अपन बुरा विचार खातिर खुद के ही दोषी माने लगलन और कहे लगलन, हम कितना गलत सोचत रही। राजा हमनी बारे में अच्छा सोचत रहन। बहुत राजा हमनी के अच्छा बड़न, दिलवाला बड़न। भगवान करे राजा के और लंबा उम्र होखे। ई बात सुन के मंत्री मुस्कुरैलन और राजमहल में लौट गइलन। तब गुरु कथा के समाप्त कइलन और अपना शिष्य से पूछलन कि अच्छा बतावा जा कि कर्म का होला। एगो शिष्य बोलन कि कर्म शब्द होला,
दूसरा शिष्य बोलन कि कर्म वाणी होला। तीसरा शिष्य कहलन कर्म सोच होला। तक केहू कहता कि कर्म भावना है। सब शिष्य के उत्तर सुनला के बाद गुरुजी कहलन कि मनुष्य के विचार ही उनकर कर्म है। हमनी के जैसन विचार रही हमनी वैसने कर्म करम और वही विचार द्वारा कईल गईल कार्य ही हमनी के सुख दुख के कारण होला। यानी हमनी के विचार ही गलत बा तब हमनी द्वारा कईल गईल कार्य ही गलत हुई और ओकर परिणाम भी गलत हुई निकली, जेकरा कारण हमनी दुखी रहम। हमनी के विचार सही रही त सही कर्म करब जा, सही कर्म करब जा त सही फल मिली, जौना वजह से हमनी के जीवन में खुशी आवेला और खुशी रहब जा। धन्यवाद।